जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। आशा करत हौं आप सब बढ़िया हो, मस्त हो। हमन भी बढ़िया हन। मोर यूट्यूब चैनल मुस्कान निषाद डेली व्लॉग में आप सबके स्वागत हे। और मैं अभी शिव महापुराण देखत रही हूँ प्रदीप मिश्रा के। तो बैठे हन, आज तो सोए नहीं हन, कल भी नहीं सोए रहे हूँ, आज भी नहीं सोए हूँ, जगत हूँ। संगवारी हो, मोर व्लॉग है ना, सुबह 9 बजे आथे डेली, देखे करो ना, देखे करो, सब्सक्राइब करो, जो जो पहली बार आए हो ते, ठीक। अउ अभी राजिम के मेला लगे हे और शिवरीनारायण के। कोन कोन मेला जात हो बताहू। हमन तो ए बार मेला नहीं जातन, हर बार मेला जाथन राजिम के, कोई ना कोई बार छूट जाथे ऐसे, लेकिन ए बार तो शायद जा पाबो ऐसे वाले। अब देखबो, शायद हे, कंफर्म नहीं है ए बार जाए के, ना प्लानिंग भी नहीं है कि जाबो ऐसे करके। पिछले बार गे रहे, लाडो होए रहिस हे ना, छोटे रहिस हे, 1.5 महीना के रहिस हे, तो फिर गे रहे। ऐसी मतलब 11 तारीख को ही गे रहे, याद है वो डेट मोला। 11 तारीख को गे रहे ना, वो पूरा वो लेके पूरा मेला घूमे रहे। उतना बहुत बड़े मेला लगथे, मतलब मैं जितना भी मेला देखे हूँ ना, ओकर से बड़े ना सिर्फ वही राजिम के ही लगथे मोला। और राजिम मेला बड़े ही है बोलथे सब। तो उतना मेला ल घूमे हन, पाए पाए घूमना बहुत मुश्किल हो गई रहिस। और छोटे रहिस त चल गई, और अगर ये बार रहतिस त बाबा जा नहीं पातेन हम। काबर अब वो बाढ़त ना तो कैसे बोलथे, दुकान के पास जाही। मैं एक ही बार ओला, मतलब वहाँ चंदरपुर में रहे हूँ ना, एक ही बार बस लेके ओला ना सब्जी ले गे रहे। और मटर खाना पसंद है, पूरा मटर वाले ला दे दे बोले। अब मटर वाले का दी, पैसा देबे तब तो दी। और वो मैं पैसा पकड़ के नहीं गे रहे हूँ, ऑनलाइन बस रहिस हे। और एक झन संग में गे रहिस हे, वही त ना ओहा लीस हे, हद हो जाथे। मोला नहीं पता रहिस हे कि वो ऐसे करेगी। तो मतलब वो ऐसे हो गए कि कुछ भी देखी, खिलौना भी चाहे कुछ भी, अब जिद्दी हो गए, मतलब दे बोली। और घर में कुछ होए ना, घर में जैसे चिल्ला दे तो गुस्सा हो जाए। लाडो है तो कैसे करे, जैसे दीदी चिल्ला दे तो लाडो गुस्सा हो जाए, जमीन में रोए एकदम सो के, घूम घूम के रोए एकदम। हद। त चलो संगवारी हो, बहुत हो गए बात, अब मैं बाद में मिलता हूँ। शाम तो हो गए, झाड़ू वाड़ू लगाना है मोला, सिलाई करे के, लेकिन अभी एक भी दिन में सिलाई नहीं कर पात हूँ मैं। कल पूरा नीचे रूम ला, ए रूम ला पूरा साफ करे हन, फिर भी सामान मन एडजस्ट होए लगथे, सामान मन ऐसे, तब फिर फैल गिस ना। और ऊपर वाले रूम ला पूरा साफ करे हन, पूरा के पूरा। टमाटर कतना किलो चलत बताओ संगवारी हो, हमार तरफ महंगा हो गए एकदम। कैसे वहाँ चंदरपुर में ना 25 के 1 किलो मिले, ऐसा रहा। और ना यहाँ ना मोर मम्मी ना बाजार के पहले लीस हे ना, तो 50 के ना सिर्फ ओला के किलो दे रहिस हे, 2 किलो दे रहिस। और कल बाजार रहिस, मंगलवार बाजार रहथे हमार तरफ, मंगलवार को, परसों रहिस, सॉरी, परसों मंगलवार को बाजार रहिस ना, तो वहाँ सस्ता रहिस। चलो जैसो भी ये चलत, कम रहे चाहे ज्यादा रहे, खाए के चीज तो कतनो भी रही, महंगा भी रही, तभो ल खाबे के चाहिए। ऐसे है, टमाटर के बगैर सब्जी नहीं बन सके। प्याज, टमाटर, आलू, ये सब चीज ना बहुत कीमती है, ओकर बगैर कुछ साग नहीं। चलो संगवारी हो, मैं बाद में मिलता हूँ। बाय बाय। संगवारी हो, शाम हो गई और अभी 6 बज गए शायद, नहीं पता मोला। और मैं बनात हूँ अभी आलू भुजिया। ये देखो, कढ़ाई अभी गरम होत हे। और ये देखो आलू भुजिया, कौन कौन ला खाना है, आ जाओ। मुँह भी नहीं धोए मैं अभी तक, शाम हो गया। बने रहा संगवारी हो वीडियो में। फिलहाल आलू भजिया बना, कौन कौन ला खाना है, आ जाओ जल्दी जल्दी। संगवारी हो, कौन कौन खाओ ते आ जाओ। देखो आलू पकौड़ा और भी आलू तलात है, आलू नमकीन, आलू नमक मिर्ची और कुछ कुछ एक डाल के मसाला फ्राई बस करत हूँ आलू। संगवारी हो, आज के वीडियो अच्छा लगता। संगवारी हो, मोर 50 सब्सक्राइबर कंप्लीट होइसे, तो वीडियो बनाए रहूँ वाले वीडियो अच्छे होइसे और अच्छे सपोर्ट करो संगवारी हो, ऐसे ही सपोर्ट करत रहो। और वीडियो अच्छा लगे तो लाइक, कमेंट, शेयर एंड सब्सक्राइब जरूर कर दो। आज वीडियो तो अतके ही दूर तक है। अब तो बाय बाय, गुड नाइट, करते बच्चे।